लेके आए। जैसे 21,606 सांसों का कोटा है 24 घंटे का। ये सांस ल्यो अर किम्मे करो, ये सांस ल्यो चाहे चुगली कर ल्यो, ये सांस ल्यो चाहे चोरी कर ल्यो, ये सांस ल्यो चाहे राम के नाम ले ल्यो, ये सांस ल्यो चाहे या बेबे टांग तुड़ा री देख ले, चाहे भाई न्यू टांग तुड़ा ल्यो, मर्जी तो अपणी है, किम्मे कर ल्यो। जिस तरह देख्या होगा, अड़ै नाज का भी कोटा है, थोड़ा थोड़ा खाया करो, घणे दिन जियोगे। वो कहनी बोल्या, "रे गिरधाला बीमार सै, बेरा ल्याया सै?" बोल्या, "ल्याया सूं।" "के ज्ञान सै?" बोल्या, "सांस सांस चाल रही सै, एक भी दाणा भीतर नहीं जाता, मतलब अपणे कोटे का खा लिया, भी खा नहीं सकता।" अड़ै मास्टर जी स्कूल कर रह्या, 10, 12, 15 माणस आ ज्या, न्यू कहेगा घरबाण तै, "चाह बणाओ 10-15 कप।" एक आध जणा आप न्यू कह दिया, "भाई साहब, एक फीकी बणवाइए।" क्यां तै? न्यू कहेगा, "मेरा मीठा बंद है।" मीठा के बंद है? मतलब अपणे कोटे का खा लिया, इब खागा तो शुगर पुगर और किम्मे हो जाएगा, खा नहीं सकता। बड़े बड़े करोड़पति रोटियां के टाइम न्यू कहेंगे, "चुपड़वाइए मत, हार्ट अटैक आ जाएगा, चीकणा बंद है, डॉक्टर नै नाट दिया है।" ऐसे ही सांसों का कोटा है माँ, 92 करोड़ सांसों का कोटा, लगभग 100-125 साल की उम्र का जो आज इस कलयुग में व्याख्यान है, उतना बन जाता है। आम काम करण में, हांडण फिरण में 15 से 17 सांस आदमी खर्च कर देता है। और काम काज भागा दौड़ में 32 सांस आदमी 1 मिनट में खपा देता है। भोग के वक्त 1 मिनट में 64 सांस आदमी खर्च कर देता है। और ध्यान में, समाधि में 6 से 8 सांस 1 मिनट में आते हैं, इसलिए योगियों की उम्र बढ़ जाती है। बोल सतगुरुदेव भगवान की जय हो। इसीलिए कवि ने समझाया है, हो तू चेत रे मुसाफिर, वक्त चल्या जा रहा। जैसे नदी का पाणी बह जाता है, जैसे नदी का पाणी बह जाता है, बेरा ही ना लागता है। पुल पर खड़्या होके देखे नी माँ, न्यू कहेगा, "देख रै कितना पाणी, देख रै कितना पाणी।" फिर बुलावै कपिला। हाँ जी। हाँ जी। बोले, "भाज्या देख के दिखाऊं कितना पाणी।" बोल्या, कपिल नै भी आके देख्या, न्यू बोल्या, "जी पाणी है पाणी।" न्यू बोल्या, "सै?" न्यू बोल्या, "सै।" न्यू बोल्या, "ओ कोन्या जो तन्नै देख्या था, ओ जा लिया, पाछे तै और आ लिया, उसाए लागै सै, पाणी ए सै, पर ओ नहीं सै।" ऐसे ही समय का दरिया बह जाता है माँ, उसाए लागे जा सै उस समय, पर ओ जा लिया, पाछे तै और आ लिया। ये समय की मार है, देख ये जमा बूढ़े बूढ़े मुंह हो गए। इसियां नै कुण ब्याहवै था, जब तो ये सुथरी थी, इन्हें देखण गए, बरात गई, जब तो ये मेकअप करके घणे द्वार में आई थी। पर ये समय की मार है, जैसे धीरे धीरे तिलमान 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 या ऊर्जा घटती चली जा सै, बेरा कोनी लागता। हो तू चेत रे मुसाफिर, वक्त चल्या जा रहा। काल रूप की चाकी में जग दल्या जा रहा। चेत रे मुसाफिर, वक्त चल्या जा रहा। काल रूप की चाकी में जग दल्या जा रहा। चेत रे मुसाफिर, वक्त चल्या जा रहा। काल रूप की चाकी में जग दल्या जा रहा। काल रूप की चाकी में जग दल्या जा रहा। नक्शा तेरी खूब बणाई। नक्शा तेरी खूब बणाई। प्यार करया फेरया रंदा। उसके घर को भूल गया तू जिसका चाहिए था बंदा। उसके घर को भूल गया तू जिसका चाहिए था बंदा। एक पहर ले राम नाम। एक पहर ले राम नाम। चाहे सात पहर कर ले धंधा। सूरत एक दिन न्यू छप जा जैसे बादल बीच छपे चंदा। सूरत एक दिन की सेवा, ईश्वर भक्ति, ज्ञान की माला गल में, साधु की संगत, अतिथि सेवा, दया राखणी दिल में, तत्व ज्ञान से दिल के दाग धो, ज्ञान गंग के जल में, फिर लगा समाधि तुरिया पद की, वैराग सूझे पल में। बोल्या, बुद्धि से ही पैदा होते अच्छे बुरे विचार, अर सच बूझो तो सारा जीवन इन पर दारमदार। तू भीतर बड़ जा, न्यू मत सोच के हो रह्या सै बाहर, फिर बिना तराजू तोल देगा यो ऐसा संसार। वो बार बार तन्नै रुक्के दे कै जगाण लाग रह्या सै, अर बड़ा कीमती बखत हाथ तै जाण लाग रह्या सै। बोल बाबा चौरंगी नाथ महाराज की जय हो। समता रूपी भूमि अंदर, समता रूपी भूमि अंदर, शील स्वरूप बीज बो ले। मन चित्त बुद्धि सुरती नै संतोष दया लड़ में पो ले। मन चित्त बुद्धि सुरती नै संतोष दया लड़ में पो ले। जे चाहवै कल्याण भजन कर। जे चाहवै कल्याण भजन कर। जे चाहवै कल्याण भजन कर, पूरा सतगुरु टोह ले। ध्यान का साबण लगा प्रेम से पांचों कपड़े धो ले रे। ध्यान का साबण लगा प्रेम से पांचों कपड़े धो ले। ध्यान का साबण लगा प्रेम से पांचों कपड़े धो ले। मत ईख के सा यो गन्ना रे भोले। ईख के सा गन्ना भोले। क्यों पेल्या जा रहा। काल रूप की चौकी में घिसल्या जा रहा। तेरे मुसाफिर बन चाल्या जा रहा। काल रूप की चाकी में घिसल्या जा रहा। काल रूप की चाकी में घिसल्या जा रहा। सतगुरु शब्द हिये में धरे। सतगुरु शब्द हिये में धरे। कर संतों का सत्संग। शुभ सत्संग गंग धारा में निर्मल हो जा अंग हो। शुभ सत्संग गंग धारा में निर्मल हो जा अंग। मत फिरे भरम ता भरमाया। फिरे भरम ता भरमाया। माया रूपी भंग। काम क्रोध मद लोभ डाट और बस में करो अनंग। काम क्रोध मद लोभ डाट के बस में करो अनंग। काम क्रोध मद लोभ डाट के बस में करो अनंग। रंग रूप जवानी पानी दिन दिन। रंग रूप जवानी पानी दिन दिन। तेरा ढाल्या जा रहा। काल रूप की चाकी में जग ढाल्या जा रहा। तेरे मुसाफिर वक्त से ढाल्या जा रहा। काल रूप की चाकी में जग ढाल्या जा रहा। काल रूप की चाकी में जग ढाल्या जा रहा। तू तो दमादम है बंदे। ओ बंदे। तू तो दमादम है बंदे, इस दम पर गुमान क्या है, राह न कोई, रह न कोई। राजा बादशाह दीवान क्या है? लाखों दीवाने मिले, खाक में तेरे पास सामान क्या है? लाखों दीवाने मिले, खाक में तेरे पास सामान। लाखों दीवाने मिले, खाक में तेरे पास सामान क्या है? इसकी थी फरमाइश, ये है रैप। आज अंग्रेजी में इसनै रैप कहें सैं। नौजवान साथी न्यू कहते, "बेरा नी के गाओ सो, समझ में ना आंता।" मखा के सुणो सो? न्यू बोल्या, "रैप सुणां सां डी का, बी का।" मखा रैप सुणा दो भाई, के हो सै वो रैप के था? मखा वे तावले तावले बोलण थे, बात या थी। हरामखोरो, रैप भी बूढ़्यां नै चला था, बूढ़े इसनै दौड़ कहा करते थे, सरड़ा कहा करते थे, आज अंग्रेजी में इसनै रैप कहते हैं। मैं सुनो, मैं सुना दूं रैप। इसा रैप जो जीवन भर काम आवे। तू तो दमादम है बंदे, ओ बंदे। तू तो दमादम है बंदे, इस दम पर गुमान क्या है? राह न कोई, रह न कोई, राजा बादशाह दीवान क्या है? लाखों दीवाने मिले खाक में तेरे पास आवे। ओए, लाखों दीवाने मिले खाक में तेरे पास आवे। लाखों दीवाने मिले खाक में तेरे पास सामान क्या है? मैल नहीं अंदर का धोया, रे धोया। मैल नहीं अंदर का धोया, मलमल नहाया स्नान क्या है? चित्त डट्या ना एक ठिकाणे, ठिकाणे। चित्त डट्या ना एक ठिकाणे, बैठा गुफा में ध्यान क्या है? मस्त होया मन को नहीं मार्या, फेर बता मस्तान क्या है? मस्त होया मन को नहीं मारा, फेर बता। ए, मस्त होया मन को नहीं मारा, फेर बता मस्तान क्या है? झूठ बराबर पाप नहीं, पाप नहीं भाई, पाप नहीं। झूठ बराबर पाप नहीं, सच के आगे तूफान क्या है? निंदा चुगली करे पराई, उससे बड़ा शैतान क्या है? पास नहीं हो घर की पूंजी, उस बड़वे की जबान क्या है? पास नहीं हो घर की पूंजी, उस बड़वे की, ए, पास नहीं हो घर की पूंजी, उस बड़वे की जबान क्या है? मैल नहीं अंदर का धोया, रे धोया। मैल नहीं अंदर का धोया, मलमल नहाया स्नान क्या है? बनवासी अदरक क्या जाने, खर क्या जाने, पान क्या है? मूर्ख को दिखलाए हीरा, उसको तो पहचान। ए, मूर्ख को दिखलाए हीरा, उसको तो, ए, मूर्ख को दिखलाए हीरा, उसको तो पहचान क्या है? तीर नहीं लश्कर के हाथ में, हाथ में। तीर नहीं लश्कर के हाथ में, साध निशाना कमान क्या है? चूक गया जो पहली बार में, बार में। चूक गया जो पहली बार में, फिर पाया स्थान क्या है? काल बली ने कोई ना छोड़ा, झंडा फौज निशान क्या है? काल बली ने कोई ना छोड़ा, झंडा फौज निशान। काल बली ने कोई ना छोड़ा, झंडा फौज निशान क्या है? काम क्रोध मद लोभ त्याग दे, त्याग दे। काम क्रोध मद लोभ त्याग दे, मोह माया अहंकार बंदे। झूठ कपट छल द्वेष त्याग दे, हो जाएगा लाचार बंदे। मस्त जवानी दीवानी, दीवानी। मस्त जवानी दीवानी, या सदा नहीं दिन चार बंदे। या ढल जागी उस दिन मूर्ख रोवेगा सिर मार। या ढल जागी उस दिन मूर्ख रोवेगा सिर मार। या ढल जागी उस दिन मूर्ख रोवेगा सिर मार बंदे। एक दिन ऐसा आवेगा, आवेगा भाई आवेगा। एक दिन ऐसा आवेगा, आवेगा भाई आवेगा। एक दिन ऐसा आवेगा, तू तज घर बार चल्या जागा और मात तात भाई बंधु तिरिया ते प्यार चल्या जागा। और महल मकान महासुंदर तज के संसार चल्या जागा। और मुट्ठी भींच के आया था तू हाथ पसार चल्या जागा। मुट्ठी भींच के आया था तू हाथ पसार, ए, मुट्ठी भींच के आया था तू हाथ पसार चल्या जागा। अरे चेत्या जा तो चेत, जिन दिन होती है पछेत, चिड़िया चुग जागी खेत फिर पछतावे। अरे चेत्या जा तो चेत, जिन दिन होती है पछेत, चिड़िया चुग जागी खेत फिर पछतावे। झूठा मोह माया का जाल, कुछ तो होश करके चाल, खड़्या शीश ऊपर काल घेरी लावे। झूठा मोह माया का जाल, कुछ तो होश करके चाल, खड़्या शीश ऊपर काल घेरी लावे। ऐसा करता क्या गुरूर, एक दिन जाना है जरूर, झड़े चेहरे का नूर तन मुरझावे। ऐसा करता क्या गुरूर, एक दिन जाना है जरूर, झड़े चेहरे का नूर तन मुरझावे। एक दिन आवेगा इलाही, उस दिन जाना होगा भाई, नहीं चल चतुराई जी घबरावे। आवेगा इलाही, उस दिन जाना होगा भाई, नहीं चल चतुराई जी घबरावे। एक दिन आवेगा इलाही, उस दिन जाना होगा ताई, नहीं चल चतुराई जी घबरावे। आवेगा इलाही, उस दिन जाना होगा ताई, नहीं चल चतुराई जी घबरावे। बालकपन बच्चों के साथ खेल्या दिन और रात, प्रेम कर पिता मात लाग्या प्यारा। बालकपन बच्चों के साथ खेल्या दिन और रात, प्रेम कर पिता मात लाग्या प्यारा। चीज मुँह तै खुआवे, तेरे लाड लड़ावे, छाती पर लुटावे जग का धारा। चीज मुँह तै खुआवे, तेरे लाड लड़ावे, छाती पर लुटावे जग का धारा। फिर हो गया जवान, सर चढ़्या है शैतान, मात पिता का वो ध्यान भूल्या सारा। फिर हो गया जवान, सर चढ़्या है शैतान, मात पिता का वो ध्यान भूल्या सारा। एक दिन आवेगा बुढ़ापा, बस में कोन्या रहे आपा, कुणबा सेवा करके धाप्या लाग्या खारा। एक दिन आवेगा बुढ़ापा, बस में कोन्या रहे आपा, कुणबा सेवा करके धाप्या लाग्या खारा। एक दिन आवेगा बुढ़ापा, बस में कोन्या रहे आपा, कुणबा सेवा करके धाप्या लाग्या खारा। चेत रे मुसाफिर वक्त, चेत रे मुसाफिर वक्त तेरा चल्या जा रहा। काल रूप की चाकी में जग बदल्या जा रहा। चेत रे मुसाफिर वक्त चल्या जा रहा। काल रूप की चाकी में जग बदल्या जा रहा। जैसे ही जन्म होया, थोड़ी चेतना आई, आंखों के आगे संसार दिख्या, ये ही सच लग्या, इसको ही जीतने चल पड़्या, अर इसको आज तक कोई जीत नहीं पाया। इससे बड़ा कोई धोखा नहीं। सारा ही टाइम क्यां में खो दिया। गामां में देखां हां तो और सीन दिखे है। ज्यूकर भाषा भाषा का फर्क हो जा है। मैं अपणा तो कहें बरात, अर राजस्थान में बरात नै कहें ज्यान, अर अपणा हरियाणे तै बरात चली गई, राजस्थान में टिब्बे में बस धसगी। वो आगला आके न्यू बोल्या, चौधरी साहब, मन्नै जड़ में प्रबंध कर राख्या सै, आप वहां तक चलो, मैं बस नै कढवाऊंगा। अर जमाना और आ रह्या सै मां, आप तो मलंग बैठे हैं टाटा सफारी में, अर बूढ़ा बाबू दादा होगा ना, उसनै न्यू कहेंगे, बस में बैठ जाइए, जिम्मेवार आदमी चाहिए बक्से धोरै। वो बूढ़े नै वो बस में बैठावेंगे बक्से के जड़ में। उनका दादा बैठा राख्या बस में, सारी बरात उतर उतर चली गई। वो बेचारा 90 साल उम्र है, वो बालू रेत में टिब्बे में उतरया, उतरया बालू रेत में, पां चाल गए, पां उल्टे काढे तो खाली लिकड़्या, जूती रेत में रहगी। वो बेचारा बैठ के उन जूतियां नै काढण लाग गया, वो ऐनक पड़ गई, चश्मा खू गया, दिखणा बंद हो गया, बधता चल्या गया, न्यू गुठलियां हो गया, न्यू न्यू डोगा खू गया, वो गुठलियां हांडै रेत में गए। अर वा राजस्थानण देखै उसनै, अर वा आके न्यू बोली, ताऊ जी, मैं थानै पूछूं, या ज्यान कठै जागी? वा बरात नै बूझै थी, न्यू बोल्या, हैं? मैं थानै पूछूं, या ज्यान कठै जागी? न्यू बोल्या, बेटी, न्यू रही तो मेरी टिब्बे में जाएगी। और किसे का मन्नै बेरा कोन्या। गामां में के देखां माणस, तड़कै भैंस प्यावै सै एक बै, अर फेर एक बिलांद रोट अर दो डोलू सीत के धोली धोली मूछ आधी पूंछ ले सै, आधी रह ज्या सै, तड़कै बैठे तासां पर सांझ हो जा सै, कोई काम नहीं। अर कोई आके जा, इतना भूंडा रोग है मां, कोई आके न्यू भी कह दे ना, रै फलाणे, तेरा बाबू मर गया। न्यू कहेगा, यार, इब के बढ़िया पत्ते आए थे, इब के बाबू मर गया, या मरणा भी ना आया बाबू नै तो। अरे भाई, आड़े तो आओगे, मैं गैल हो लूंगा, क्यूं बाजी खराब करो सो? एक सरदार पड़ गया तासां, ढबे एक आके न्यू बोल्या, ए सरदार जी। बोल्या, की गल है? बोल्या, तू अड़ै ताश खेलै, उड़ै आग लागी। न्यू बोल्या, लागी रहण दे, मैनू की? न्यू बोल्या, थारै लागी। न्यू बोल्या, फेर तैनू की? म्हारै लागी, लागी रहण दे, तू क्यूं दुखी हो रह्या है? एक भी चीज हमारे बुजुर्गों ने कविता के माध्यम से छोड़ी नहीं जो समाज को नहीं चेताया हो। ताश खेलण के भी न्यू बोल्या, खेलो भाई, सबके खेलण के नहीं होते, वो खेलो जिसनै इतना बेरा हो। कितना खेल समझ के खेलण लागी पागल दुनिया सारी रै, यो ताश नाश का घर बतलाया, कहाँ गई अकल तुम्हारी। प्रथम ब्रह्म अकेला है जहाँ जोत जीव की जलती है, दुग्गी में दो जीव ब्रह्म जहाँ से सृष्टि चलती है, तिग्गी में बहें तीनूं धारा जहाँ विश्व शांति मिलती है, चुग्गी चार वेद की मालिक सारा ज्ञान उगलती है, पंजी पंचभूत की काया जिस तै रचा दिए नर नारी, बै ताश नाश का घर बतलाया, कहाँ गई अकल तुम्हारी। छक्की में छह छपे शास्त्र, सत की बाणी बोल रहे, सत्ती के में सप्तऋषि सात समंदर डोल रहे, अट्ठी के में अष्टवसु ज्ञान ब्रह्म का खोल रहे, नहले में नौ गरह बताए दुख और सुख नै तोल रहे, दहले के मां दसों इंद्री दसों दिशा से आ रही, ताश नाश का घर बतलाया, कहाँ गई अकल तुम्हारी। श्री लक्ष्मी चंद गुलाम जीव की हरदम रक्षा करता है, बेगम के मां ब्रह्म मूर्ति जग चरणों में सिर धरता है, इस तै ऊपर भय का बादशाह जीव जीव से डरता है, सबसे ऊपर इक्का होना जन्म लेत ना मरता है। इन बातां नै समझै सै वो खेलण का अधिकारी, ना तो ताश नाश का घर बतलाया, कहाँ गई अकल तुम्हारी। किसे तै बूझण की जरूरत कोन्या मां, खुद का सवाल खुद से सै, तड़कै ही उठकर सांझ ताईं भीतर का अपणा ए सै, के करै सै, के नहीं करै है, और किसे तै नहीं बूझणी, खुद का ए है। सुकरत करया नै सब दिन खो दिया। सुकरत करया नै सब दिन खो दिया। हेरा फेरी में। जाण बूझ जा बैठ्या रै कांट्यां की बटबेरी में। ओ, जाण बूझ जा बैठ्या कांट्यां की बटबेरी में। केसो राम सुरत डाटो। केसो राम सुरत डाटो। फल मिलता देरी में। कुंदन लाल शशिधर सै गावै रहन अंधेरी में। कुंदन लाल शशिधर सै गावै रहन अंधेरी में। कुंदन लाल शशिधर सै गावै। उछल्या जा रहा। काल रूप की झांकी में जग तल्या जा रहा। जे मेरे मुसाफिर वक्त चल्या जा रहा। काल रूप की झांकी में जग तल्या जा रहा। काल रूप की झांकी में जग तल्या जा रहा। बोलिए बाबा चौरंगीनाथ महाराज की जय हो। बोल गुरु गोरक्षनाथ महाराज की जय हो।